सभिनी दोस्तन की वही मेहरबानी, सभिनी पीर साहब पगारे गडियल संगत की आजिया भी कई और पीर साहब के हुकुम से इन पिंजाल के भी भरियो, जो एक तारीखी मां समझा तो मजमो है। इन जो भी मां पीर साहब पगारे के भी संगत के मुबारकबाद तो दिया और सब का वही मुबारकबाद था सभिनी होर जमायत के जो काफिलो आयो है परे परे का पंध आयो है उनके मुबारकबाद तो दिया। इन मौके से मुझे फायदो तो कौन थी सको छो तो सिज लही हुआ बया गालाइण वाला तमाम घना हुआ, तो मैं मुख्तसर यो जरूर गालाइंदो हला। तो असांजे वालिद साहब पीर शाह मर्दान शाह पीर साईं पगारे मरूम जी हमेशा सियासत रही, जेका पाकिस्तान की सियासत हुई चइनी सूबन की जेकी हिकड़ी मजबूती हुई उन ते गाल हुई और एहसास महरूमी खत्म करण की गाल हुई। तो जी ये एहसास महरूमी न हुए और यो मुल्क मजबूत हुए, तो अज भी असा यो जो काफिलो है इन मुल्क जा वफादार आयो, हामी आयो और इन मुल्क लाए हमेशा आखिरी कतरो जो रत जो आ वो भी कुर्बान करने लाए तैयार आयो। तारीख गवाह है तो पीर साहब पगारो हमेशा इन मुल्क की सलामती की गाल कंदो रहो मरूम, और अज जो मौजूदा पीर साहब पगारो है और यो काफिलो है इंशाअल्लाह जेस ताईं हयाती है इन मुल्क की वफादारी और इन मुल्क के मजबूत करने लाए असो जद्दोजहद रहंदी और इन मुल्क की आवाम लाए इन मुल्क के सजे जो भी मैं चाह तो बेहतरी लाए असा करे सघूं था। पा भी अड़ी शे पुठिते न छॾींदासीं, पंहिंजी सलाहियत के बरोकार आणे इन मुल्क के मजबूत करण लाए असांखे बाकायदा हलणो पवंदो और इहो असां ते तव्हां ते फर्ज़ भी आहे, छो त सूर बादशाह वतन या कफन जो जॾहिं नारो आयो तो वो इन मुल्क के ठाहिण लाइ आयो। आज़ाद इहो इस्लामी ममलिकत लाइ नारो आयो, तो इन में कंहिं भी कुर्बानी मुल्क लाइ न ॾिनी, वतन लाइ न ॾिनी, जंहिं भी कुर्बानी या पंहिंजी इं समझो जान ॾिनी वो क़यादत लाइ ॾिनी, कुर्सी लाइ ॾिनी, पावर लाइ ॾिनी। हिते ही तव्हांखे मां एतिरो ज़रूर चवंदो हलां, असां पंहिंजे वालिद साहब जे लाइ जेको भी चवंदा हुआसीं त इक़्तिदार साईं के पाण खे न हुयो करणो, पीर साहब पगारे शाह मर्दान शाह के मरूम के इक़्तिदार हमेशा ॿिए खे ॾिनो, कंहिं ॿिए खे आॾे आंदो। एतिरे क़दर तो मुरीदियाणी जो पुट जेको हुयो मोहम्मद खान जूणे जो उनखे भी तव्हां ॾिठो त मुल्क जो प्राइम मिनिस्टर करे वियो। तो इंशाअल्लाह वरी भी वक्त आयो त पीर साहब पगारो मौजूदा भी पाण इक़्तिदार ते कोन वेंदो, पाण पावर की कुर्सी ते कोन वेंदो, पाण वरी कंहिंखे तव्हां मां असां मां नुमाइंदो कंदो। सो इंशाअल्लाह मां इहो ज़रूर चवंदो हलां त असांखे इन मुल्क लाइ सभ खां पहिरियों त 2 नंबर लीडर खत्म करण खपनि, 2 नंबर दवाऊं खत्म करण खपनि, 2 नंबर बिज खत्म करण खपनि। सब शइ जेसि ताईं 1 नंबर न थींदी ही मुल्क आबाद न थींदो, इन मुल्क में खुशहाली न ईंदी। तो मां अॼु इहो वक़्तु घटि आहे एतिरो ज़रूर चवंदुसि त इन मेले खां पोइ इहो मजमो आहे मेलो लॻो पियो आहे, इन खां पोइ इंशाअल्लाह ज़िले ज़िले ते असांजो टूर ठहंदो, तव्हां सभिनी दोस्तनि खे वरी ज़िले ज़िले में अची तंग कंदासीं। पाकिस्तान जिंदाबाद जो हिकिड़ो भरपूर नारो हुजे, पाकिस्तान पाकिस्तान, तव्हां सभु बि जिंदाबाद। तव्हांजी वॾी महिरबानी।